एगो गांव हलक, तो वो गांव हले ना, तो गांव में एगो औरत रहलथिन। उ इतना राजा हलथिन ना कि मत कहा, बहुत राजा हलथिन। तो राजा हलथिन, लेकिन जितने राजा हलथिन वो उतने घमंड, बहुत घमंड करलथिन। तो घमंड करहलन बहुत, ता उनका भी सारा धन दौलत हलक, पूरा गाड़ी हलक, बंगला हलक, घर द्वार। वो गांव से सबसे ज्यादा राजा वही हलन। तो जब राजा हलन तब धीरे धीरे इतना घमंड करे, कोई द्वार पर जाए लेकिन वो कोई के कुछ ना देवे। जब ना देवे ता लक्ष्मी माता सोचलन कि इतना हम एकरा धन देली है, लेकिन ये बहुत घमंड कर रहा है। धन दौलत देली है लेकिन पूरा घमंड कर रहा है, जेकरा हम का करे। तो लक्ष्मी माता का कलन ना कि कैसे दीपावली आवे थे, दीपावली के दिन आ रहे, वैसे दीपावली के दिन आ रहा था। तो कोई के कुछ ना देलक, लक्ष्मी माता का कलथिन कि परीक्षा लेवे लागे देवलोक से आलथिन उनका ही, सबसे पहले उनके ही पधारला थी। जब आलथिन ता बूढ़ी के भेष लक्ष्मी माता धर के और उनका ही आलथी। ता पूछलन कि ए मैया, तो कहला कि का, ताकि अथी दाना जे हमरा कस के भूख लगल, कुछ खाए ला तोरा यहाँ बा। तो बेचारी का करे थलक ना कि गेहूं पसारे थलक। तो कहला कि हाय जे हमरा ही काम धंधा से छुट्टिए ना है लक्ष्मी मैया के। तो बूढ़ी के रूप में हलन जे तोरा खाना ना कुछ अभी हम ना बनैलियो है, जे हम गेहूं पसार लेबो तब घूम फिर के आई तो देबुआ। ता लक्ष्मी माता के वो घमंडी औरतिया लौटा दिलक। जब लौटा दिलक ता वो का कहलन लक्ष्मी माता चरण, फिर दूसरा दिन वो अयलक। फिर लक्ष्मी माता फिर दूसरा दिन अलन, फिर कहलन कि मैया कस के भूख लगल, कुछ दे देना जे हम पे कुछ खा लेम तो हमार पेट भर जे तक हम चल जेबुआ। तो कपड़ा खींचे देलक। तो कहलक फिर औरतिया कि हाय जे हम कपड़ा खींचे थे, जे तोरा हम कपड़ा खींचम ता तोरा खा ले देबो, जे यहाँ घूम फिर के ता तोरा, ताकि से जे भूख लगल है कस के दाना, ताकि हमारे इतना टाल में दीपावली के दिन है जे हम सब धोई पोछी थी, जे हमरा छुट्टी उट्टी ना हवा, जे तोरा हम कहाँ से दीवा। तो का करे ना कि फिर लक्ष्मी माता वैसे ही चले लग। ता फिर बिहानी पहरलन लक्ष्मी माता की, फिर आज चाहिए, आज परीक्षा लेके तीसरा दिन न होला। तो तीसरा दिन देखे पूछे गलन कि मैया जे आज दे ना कस के भूख लग, सगरो खाए ला कहा, लेकिन कानू खाए ला हमरा ना दे है, जे तोरा ही अलिवा है। तो फिर का करे थलक कि बाल बच्चा के खाना खियावी थलक। तो बाल बच्चा के खियावी थलक ना, ता कहलक ने कि अथी खाए ला रोज रोज मांगे, आज हम अपन बचवा के देखम के तोरे देखुआ, जे जा हम खाए उला हमरा ही ना हवा, जे काम धंधा से छुट्टी रहा ना। फिर लक्ष्मी माता का करना कि वैसे लौट के उनका दुआरी पर से चल गई। तब फिर का गलक, तब फिर गेलन। फिर चौथा दिन लक्ष्मी माता जब जाए लगन उनका ही, तब फिर कहलन कि मैया दाना खाला, कहला कि काम धंधा से छुट्टिए ना रहे तोरा हम का रोज तो हमरे द्वारे भी चलावा, ताकि काही थी बा। एगो लक्ष्मी माता कहला ना कि तोरा एगो बात कही थी बा, ताकि कौन चीज, ताकि काम से तोरा छुट्टी मिल जाता। तू तो खूब खुश हो गया कि हमरा काम ना करे पड़त, कैसे छुट्टी मिल जे हमरा कहा ना, ताकि बतावे थी बा तोरा ना, ताकि कौची कहा ना जे का करी है ना। लक्ष्मी माता ज्ञान दे सकते कि एकरा काम से छुट्टी मिल जाए, ताकि का, ताकि एगो ज्ञान दी थी बा तोरा का करिया ना कि भोरे उठिया तो तू झाड़ू पोछा करवे ना करिया, काम से तो छुट्टी मिल ही जेतो। आओ का करिया कि सांझ होतो ना तो दिया बत्ती ना देखिया, सांझ होतो बता आओ झाड़ू बहनी रहता बजे उल्टा करके रखी है। और का करिया ना दूल्हा तो खूब झगड़ा करिया लड़िया, तक इतना बात करबी तो हमरा काम से छुट्टी मिल जाता है। औरतिया कहला है इतना काम करबी तो हमरा काम से छुट्टी मिल जाता है, ताकि हाँ जो छुट्टी मिल जाता बा। तो का कलन के वो औरतिया वैसे ही 2-3 दिन खूब कर रहे। दीपावली के तो दिन हलक तो वैसे कहलक। तो जब कहलक ना तो धीरे धीरे ओकर धन लक्ष्मी जितना हलक, माने घर द्वार गाड़ी बंगला सब हलक। तो गाड़ी ओने पकड़ा गया, कहूँ कोई चीज बेटा है तो बदमाश निकल,
कोई बीमार पड़लक, धीरे धीरे जैसे लक्ष्मी माता उनका ही धान देलथिन हाल वैसे धान लक्ष्मी माता अपना पास ले लेथिन। तो लक्ष्मी माता फिर त्योहार के दिन, कैसे दीपावली के दिन, उहे दिन लक्ष्मी माता उनका ही अलग। तो कहलन ना वो बेचारी वैसे माथा पर हाथ धर के बैठल है, कहला कही थे लक्ष्मी माता से, लक्ष्मी माता फिर कहलन उनका दुआरिया पर जाके कि मैया खाला ना देवा। तब कहा थी कि अथी खाए ला तो ना हवा जे छुट्टी हो गया हमरा, छुट्टी माने कि समझाला है जे काम हमरा ना है, लेकिन हमरा अथी खाए ला घर में एको दाना ना बचल बा, का नहीं का हमर दाना चल गया। तो उनका लक्ष्मी माता समझल थी कि अगर तोरा भी काम हवा, काम ना हवा देखा, और धन दौलत गायब होगा, धन दौलत तोरा ही ना हथो, और जहिया धन दौलत भी हलो काम भी ना हलो, हमारा झूठो करके तू बहाना कर रहा। खूब लक्ष्मी माता अपन भेष में अलन और उनका दर्शन दिलन। तोरा धन दिली है लक्ष्मी, धन दौलत दिली है तोरा कि लोग के सहायता करेला, कि लोग के सहायता करा, और कुछ बचे जे अपना घर में भी लगावा, कुछ दान पुण्य भी करा। जे तोरा ही ना कि घमंड से चूर होवेला, तो लक्ष्मी माता सिखालन। तो फिर बेचारी का करला कि लक्ष्मी माता के गोर में गिर गया कि लक्ष्मी माता माफ करी, हम ना तोरा चिन्हली कि तू हमारा ही, तू भगवान के रूप में लक्ष्मी मैया अल, जे हम ना चिन्हली, भूल चुकल, तू हमरा माफ करी, जे माफ कर दा, जे आज के बाद हम ऐसा काम न करबे। तो का कल कि लक्ष्मी माता के खूब सेवा करे लगला। और जैसे दीपावली है तो दिया हुआ सब जलावत में, उसी घर में दिया हुआ जललक, घर द्वार फिर पोछलक। जैसे जैसे लक्ष्मी माता धन देलथिन वैसे वैसे उनका ही धन लेलथिन, वैसे वैसे फिर धीरे धीरे धन लाल। यही से कहा जाए कि भगवान कोई भी रूप में घर द्वार में भी आ सकते हैं, हाँ आते हैं। आप लोग भी ज़्यादा भगवान धन दे तो घमंड नहीं करना चाहिए, क्योंकि भगवान का दिया हुआ पर घमंड नहीं करना चाहिए। कोई भी द्वार पर आए तो कुछ न कुछ न है, कुछ तो कुछ न कुछ थोड़ा सा दान कर देना चाहिए। दान करने से और पुण्य मिलता है। प्रेम से बोले लक्ष्मी महारानी की जय।